नाम रहे। ऊ मने कर शादी ब्याह होल कर बादे बहुत वर्षों तक वो मन कर कोई संतान कर उत्पत्ति नहीं हुई रहे, जेकर वजह से वो मन काफी दोनों दंपति परेशान रहत रहे और बेचैन रहत रहे कि हमरे कर शादी ब्याह होल बहुत दिन हो गेलक, फिर भी हमरे कर अंगना में हमरे कर बेटा या बेटी कर कोई किलकारी नहीं होवत है, तो जेकर में हमरे कर वंश कैसे चली। ऐसा मन कर दोनों व्यक्ति कर काफी चिंता सतात रहे। एक दिन कर बात है कि वो मन खेत में काम करे जा रहे हैं अपन खेत में, तो काम करके थक गेल। तब वो मन कर खेत के बगल में एक करम कर वृक्ष रहे। उस वृक्ष के नीचे वो मने थकान के दूर करे ले थोड़ा बैठ लें या आराम कर लें। तो उसी दरमियान ननकी के एक स्वपन मिलक कि ये ननकी, तो हमरे का जे डाल है ओके लेके तय अपन गांव में घर में इकर पूजा पाठ करबे तो तोहरे कर मनोकामना पूर्ण हो जाए। तब वो अचानक नींद उकर टूटलक, तो अपने कर अपन पति के बताला कि हम तो करम पेड़ के नीचे सोइत रही, नींद आ गई, तो ऐसा झपकी होलक और हमरे कैसन स्वपन मिलक कि करम देव गोसाई कहला कि तोय हमरे का गाय के लेके गांव घर में बढ़िया से पूजा सेवा सुचार करबे तो तोहरे कर जे मनोकामना पूर्ण हो जाए। तब वो मन ये आज कर दिन ही में ही भादो कर एकादशी कर दिन में ही करम कर गाय के काट के लान और बढ़िया सुंदर ढंग से पूरा गांव गवैया छोट बड़ सब कोई के निमंत्रण करके मन ने बढ़िया से करम देव गोसाई की स्थापना कर लें और पूजा पाठ कर लें। अच्छा दे देवा और गोड़ लग देवा। तब पूजा पाठ होकर कुछ समय बीत गया। ओकर बाद में ननकी कर कोख में एक उनकर संतान कर उत्पत्ति होलक, जे एक बेटा के रूप में एक कर्मा एक बेटा के रूप में जन्म लेलक। तो वो मन वो बेटा का नाम कर्मा रखलक। ओकर बाद वो बढ़ गया कुछ वर्ष बाद फिर और एक तो बेटा कर जन्म लेलक, तो वो बेटा का नाम धर्मा रखलक। तो इस तरह उनका मनोकामना पूर्ण हो गया। तब से वो माने प्रत्येक साल ए भादो कर एकादशी में जो करम गोसाई के स्थापना कर रहे हैं, वो प्रत्येक साल इस तरह वो मने अपन घर में वो मने आंगन में पूजा पाठ करते रहते हैं। अब धीरे धीरे उमन का दोनों बेटा जवान हो गए। अपन घर गृहस्थी या काम काज के मन समराय जैसन हो गए, तो काम काज के समराय लगले कर्मा वो बाहर अपन कुछ काम धाम के लिए या व्यवसाय के लिए, बड़ बिजनेस करे के लिए वो अपन घर दरवाजा से छोड़ के बहुत दूर वो चल गेलक, जेके कहना कि परदेश। और धर्मा अपन घर गृहस्थी, खेती बाड़ी कर काम काज के बढ़िया से वो समराय लागलक। एक बार कर ऐसा घटना है कि बहुत दिन हो गलक, कर्मा पता नहीं काले घर नहीं आवत रहे। तब वो कर्म और कर्म बादो कर एकादशी कर समय पहुँचल रहे, तो मने दोनों कर्मा धर्मा कर माई बाप सोचे लागल कि बाबू, कर्मा घर बहुत दिन से हो गलक, घर नहीं लौटे। तब मन कहले कि कर्मा कर दिन भी अब कर्म कर दिन भी पहुँचल। तब मन कहले, हे करमदेव गोसाई, कर्मा कर कोनो अता पता नहीं चलत है, कैसन है, कोनो हाल चाल नहीं, ओके जल्दी से घर ले आनबे। ऐसा मने दोनों तनकालन की गोहराल करमदेव गोसाई की। हाँ, अच्छा देवा। ओकर बाद में कर्मा जी दिन के वो भादो कर ही एकादशी का दिन में मैंने पूरा पूजा पाठ कर करमदेव गोसाई के लाइन के बढ़िया से गाड़ना है, पूजा पाठ प्रारंभ शुरू करना है। इस तरह पूरा गांव कर सब कोई जुटना है और ननकानन की कर अंगना में पूजा पाठ काफी धूमधाम से, बहुत सुंदर ढंग से, विधि विधान से प्रारंभ हो गया। तब धर्म कर्मा जो है एकदम अनफदाल घर आलक। घर आवल कर बाद में ओकर मन में लगलक कि हम बहुत दिन कर बादे घर आली, अरे मन में पूजा पाठ में लगल है, हमरे के कोई ध्यान नहीं देवत है, हम बहुत भूखे प्यासे ही। ऐसा कर्मा कर मन में सोच उत्पन्न होए लागल। तब कर्मा के है कर्मदेव गोसाई के उपड़ाए के अपन घर कर बगल में गढ़ा रहे, यानी गोबर गढ़ा, वो गोबर गढ़ा में उपड़ाए के फेंक देना। फेंकल बाद में कार्यक्रम पूजा पाठ कर वहीं से आधे अधूरा में समाप्त हो जाएगा। सब गांव का जितने भी रहना सब कोई अपन अपन घर की ओर चल जाएगा और ये मन भी अपन कर्मा धर्मा या उनका माए बाप मान सब कोई घर में रहे ना। उसके बाद में कुछ दिन होते होते कर्मा धर्मा कर जो घर है, पूरा परिवार है, ऊपर में बहुत तरह तरह कर संकट आवे लागल। संकट आवे लागला तब खाए कर भी मन कर बहुत ही नौबत, खाए पी कर भी काफी तकलीफ होने लागल। अपन जहाँ बड़ करत रहे वहाँ पर बढ़िया रहे और धर्मा अपन खेती बाड़ी काम काज के करत रहे, उस तरह करे लागल। लेकिन बैठबा? और कर जे वहाँ पर बड़ बिजनेस भी ठप हो गेलक। सही मजाक। मंदी हो गेलक और इन्हें धर्मा कर भी अपन खेती बाड़ी नहीं होए लागल, अकाल हो गेलक, वर्षा पानी नहीं होए लागल। जीवन में घर में काफी दिक्कत परेशानी हो। जब भी ऐसा समय के अपन घर आवल, ओकर बाद में पूरा परिवार चकमा धर्मा का परिवार सोचे लागल कि हमरे तरह संकट आले हैं, तो करमदेव गोसाई कर्मा के उत्तरदायित्व में सौंपा देवेला, ये कर्मा तुम्हें कहाँ जब हमरे कर बहुत बड़ा तय अपमान करी। का चीज? पूजा पाठ आधा अधूरा में कहाँ का बड़का हेडफोन हमरे के गोबर गड़ा में फेंक देली। तो कहाँ रही? जेकर नतीजा है कि आई तोरी के दर दर कर ठोकर खाए पड़त है, एक एक काम के लिए सोचे सोचे पड़त है। तो दे अगर वो दिन के देखियो तब नहीं। तोरे के अच्छा दिन के देखे है, जैसा कि पहले रहे, तो फिर से तो लाइन के करम देव गोसाई के लाइन के पूजा पाठ करवा, तब फिर तोरे का घर परिवार खुशहाल हो। अच्छा। क्वेश्चन का है। हम साफ सुथरा कर। इस रोपण में बेटा के घर में चर्चा करवाए।